बाबा कि हमें केहू के समाइल न जाला कि बोलवले बिना कतो ही जाइल न जाला ही बन के रहबा तो हो जाइब टीका तो दूध बन के कबहू फफाइल न जा बाबा ए बारा दुइये गो नाता के कलयुग में प्राथमिकता दिहल जाता है। पहिल का ससुरारी या दूसरा का सढ़ुआना। तुम जोर से बोली सब है। पहिल का ससुरारी या दूसरा का सढ़ुआना। सब लोग जो ना कि वही फेरा में फंसल बा। ऐसे कहे के बा कि अरे असकल जुगवा के हवा बाबा भैया मंच पे पानी ले आओ। कि असकल जुगवा के हवा बाबा आ धर्मी मान के हुक शुद्ध नहीं रह सबकर नियत खराब बा। और संतोष पागल के देखल बानो अशोक सिंह ना ना कबो ना कि अब बोला जहले कतरी में बहाना भोला भैया कि अरे ठेहुना भर चले सढ़ुआना का जमाना हो मेहदी के चलत बा चलाना का जमाना हो चलो जुगावा के हवा बाबा धर्मी मान के शुद्ध नहीं रहा तो बोला जहर गतरी में बाना बार बार यहाँ टच मत करो बेबी नहीं तो ये जग जाएगा दिक्कत हो जाएगा। कि बोला जहर गतरी में बाना तो ठेहुना भोर चले सढ़ुआना का जमाना हो मेहदी के चलत बा चलाना का जमाना हो आशीर्वाद हमारा सुमंत पांडे बाबा के तरफ से दिखमपुर प्रधान बनी बार बार पौलगी रही लेकिन कहे के बाद हे जगत के मलिकार हे जगत के मलिकार अब औरे तोरी विचार के हुके बुझात नहीं है कि कहले कहा नहीं के हुके बुझात नहीं है कि कहले कहा नहीं बीनू डहकत वालो बाप महतारी खैला बीनू डहकत वालो बाप महतारी बबुआ के कमाई रे कुल्ही जाता ससुरारी खैला बिनु डहकताने बाप महतारी भोला भैया संजय बाबा आ बबुआ के कमाई कुल्ही जाता ससुरारी धन हरे बबुआ सास जी हबे खेली खजाना सास जी हबे खेली खजाना का जमाना हो आई सास जी हबे खेली खजाना का जमाना हो आई बबुआ
बात के बुझो बतासा के चूस नहीं के बुझा तो सोनू लाल सधुआ से पूछ बबुआ रे माई बाप के सेवा ना करब तो जिंदगी व्यर्थ बा ए बार कह दिया जाओ भाई के प्रधान जी ध्यान दे सुमंत बाबा कह दिया जाओ कि भाई के 5,000 महीना दे के पढ़ा दो इलाहाबाद में बाबूजी मान लो नहीं खन चाहे बेरोजगार बने तो भाई कहन के भाई हमार कमाई घरी हो तो नहीं है होता ना कंपनी घाटा में चलती है भैया लेकिन ए बार साली के फोन आ जाओ कि हेलो जीजा जी 15 तारीख को मेरा बर्थडे है जीजू जीजा जी वह कहता कि अरे चिंता मत करो हम 10 के आ रहे हैं आप 10 के पहुंच के कहता कि हाँ साधु जी खाली बानी ए बेजी 15 तारीख के तनी बर्थडे बा तोहरो पै पड़े वाला बा ते बियाह नवंबर में बता चिंता मत कर हमर साली नहीं खीस एक और टेंशन छोड़ दे तू कहे के बा भाई हो ऐसे कहे के बा कि अरे देही आप तो बात नहीं खे भाई आ बहिन के साली खाती लहंगा रे महंगा दियाई जाता किन के देहिया तो बात नहीं खे भाई आ बहिन के साली खाती लहंगा महंगा दियाई जाता किन के इतने ले दुख नहीं खे बाबा दिल बसर होचिए परतीबा ए दिल बसर होचिए परतीबा का जमाना हो दिल बसर होचिए दिल बसर होचिए परतीबा का जमाना हो आई दिल बसर होचिए परतीबा का जमाना हो आई पुजारी भइल बा अंतिम लाइन में कहे के बबुआ रे ये बार हमने के भारतीय समाज पर पश्चिमी सभ्यता हावी हो रहा बा ऐसे कहे के बा अंतिम लाइन में बबुआ कि अरे देही आ तो बात फैशन में देखावल जाता चीज कुल ही अंदर के झूठे दोस्ती हम जाता जख्मी जितेंद्र के फैशन में देखावल जाता चीज कुल अंदर के लड़की बारा जींस छोटी छोटी टी शर्ट पहिरता हे बाबू हेने आवो तनी हेनियो ध्यान दलो भैयावन पर ऊपर उठता हाँ दू जानी आवो दू जानी आओ ललकी तेहू आओ तो हम लोग दू जानी होने देखलो तनी मने जगहिया बनाई तबे न एगो पत्थर एगो मोट विशाल भैया फिर से आशीर्वाद दिल बनी बार बार पौलगी रही कहे का भाई रे कि फैशन में देखावत वालो चीज कुछ अंदर के झूठे दोस्ती हम जाता जख्मी जितेंद्र के माला माला आशीर्वाद लो विशाल भैया के बहुत बढ़िया कलाकार के आशीर्वाद दिला पंकज चतुर्वेदी जी के यहाँ के साला बानी और बहुत प्रेम मिलेला पंकजो भैया के चंदन भैया शैलेश बाबा सधुआ बाबू रगावत नहीं खन गाना ऐसे ना तन थपरी बजाई सब तो दोनों हाथ उठा के भैया सधुआ बाबू रगावत नहीं खन गाना का जमाना हो आई आदरणीय हमारा सुमंत प्रधान
आशीर्वाद दे बार बार बोलो बधुआ बाबू गावत नहीं खन गाना लोग का चाहता लोगवा बाबू सुनल चाहे गाना का जमाना हो